बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सिंधी पोएट्री खाने में खुशामदीद। हूँ त असां खीर ऐं खीर मिक्स वग़ैरह खोड़ टाइम ठाहियूं, खोड़नि तरीक़नि सां ठाहियूं। अॼु मां खीर मिक्स जे पैकेट मां ई कुझु डिफरेंट तरीक़े सां ठाहींदसि। पहिरियां जेके तव्हां वटि ड्राई फ्रूट्स अवेलेबल हुजनि, काजू, बादाम, किशमिश, इन्हनि सभिनी खे तव्हां हल्को हल्को सेके ऐं रखिजो, साइड ते रखिजो। उन खां पोइ असां इन में मखणु खणंदासीं। फ्राई पैन उहो ई यूज़ कयो आहे त जीअं उन में बि उन जीअं बादाम पिस्तनि जो अरोमो हुजे, उन्हनि जी ख़ुशबू हुजे। उन खां पोइ मखणु खणंदासीं, मखण खे हल्को ई रिझाईंदासीं। बाहि जी जेका स्पीड आहे तमामु स्लो हुजे त जीअं ही मखणु असांजो सड़ी न वञे। उन खां पोइ खंडु विझंदासीं। तव्हां पंहिंजे टेस्ट जे अकॉर्डिंग विझिजो। मूं हुन में अधु कप जेतिरो विधो आहे, जीअं हिन जो कैरम जेको आहे सो कैरमलाइज़ेशन सुठी ठहे। उन खां पोइ मखणु उन में विझंदी रहियसि त जीअं हल्को हल्को उन जो गोल्डन थोरो कलर थींदो रहे। इन खां पोइ जीअं असांजो उहो सड़ी न वञे, इन लाइ थोरो सो उन में मां पाणीअ जो यूज़ कंदसि त जीअं उहो सुठे नमूने सां सॼी खंडु सुठे नमूने सां ॻरी वञे ऐं हिकिड़ो कलर छॾे। जॾहिं ही ॻरी वेंदी, हिन जो थोरो थोरो कलर, हिन खे घुमाईंदा रहिजो। ऐं अगरि स्टॉप घुमाइणु कंदोसि त हिन जो जेको आहे सड़ण जो ख़तरो हूंदो आहे ऐं सड़ी वेंदो। सिर्फ़ु 2 खां 3 मिंट हिन खे चेंज करण में, कलर चेंज करण में लॻंदा आहिनि। उन खां पोइ जेके बादाम पिस्ता असां रखिया हुआ, ड्राई करे रखिया हुया, उहे बि हिन में विझंदासीं। विझी ऐं हिननि खे घुमाईंदासीं जेसीं ताईं हिन जी गज सुठे नमूने सां ख़तमु न थी वञे। इन खे हल्के ॿारण ते पचाइजो। अगरि तव्हांजी हीअ शइ सड़ी वई त तव्हांजी खीरणीअ जो मज़ो ख़राबु थींदो, तव्हांखे उहा खीरणी कोड़ी लॻंदी। इन खे सिर्फ़ु पचाईंदा वेंदासीं जेसीं ताईं उन जो खंड जी जेका गज आहे उहा ख़तमु थी वेंदी, कुझु हिन कलर में अची वेंदी। जेकर तव्हांखे मतिलबु घणी डार्क थी लॻे त ही ओतिरी डार्क हुई न, मतिलबु छो जेकर जो अगरि घणी डार्क थी वेंदी माना तव्हांजी उहा शइ सड़ी वई। इन जे करे सिर्फ़ु एतिरो ॾिसंदो त हीअ सुठे नमूने पची वई आहे। हिन खे कारो नाहे करिणो। उन खां पोइ कंहिं अहिड़े सरफेस ते, जीअं मतिलबु अगरि तव्हां वटि को पेपर हुजे उन ते तेल हणी उन खां पोइ उन में रखिजोसि। कंहिं प्लेट में रखोसि था त बि तेल हणी रखिजो। ईअं रखंदो त ही पोइ बाद में निकिरी न सघंदी। इन लाइ मूं हिते जेका बेकिंग पेपर में यूज़ थींदो आहे पनो, उहो मां हिन में यूज़ कयो आहे। कंहिं बि ट्रे में लाहिण खां पहिरियां उनखे ग्रीस करे उनखे तेल हणी ज़रूरु रखिजो। हिन खे मूं थधे करण लाइ रखी छॾियो आहे। थधो थींदो उन खां पोइ हिन में टोड़णु हिन खे आसानु थींदो। जेसीं ताईं हीउ थधो नथो थिए हिन में हथु न लाहिजो। हीउ इंतिहाई गरम हूंदो आहे ऐं तव्हांजो हथु बि सड़ी वेंदो। उन खां पोइ जॾहिं हीउ सुठे नमूने सां थधो थी वञे, ही लाई तौर बि तव्हां यूज़ करे सघो था। उन खां पोइ मां हिन खे आराम सां हिन मां कढियो आहे न, ऐं जेको पेपर आहे पेपर सां आराम सां कढी उन खां पोइ मां हिन खे हिकिड़े मतिलबु कंहिं शइ जी मदद सां तव्हां टोड़ियोसि। हथ सां टोड़ियो, हथ सां में बि ओतिरो सुठे नमूने न टुटे त इन जे करे हिन खे कंहिं शइ सां हिन खे टोड़ींदासीं। पनो हिन जो मूं सॼो रिमूव करे छॾियो आहे। उन खां पोइ हूअं पने सां गॾु कंदो त ज़ाहिर उन जा हिसा थी वेंदा। हिन खे आराम सां कुटियो ऐं हीअ तव्हां टेस्ट करे, हिन कंडीशन में बि तव्हां टेस्ट करे ॾिसंदो तमामु लाजवाबु थींदो आहे। उन खां पोइ ॿिए तरफ़ मां खीर मिक्स जो पैकेट विझी ऐं खीर खे सुठे नमूने काढ़ियो आहे। जेसीं ताईं सुठो घाटो न थी वञे तेसीं ताईं हिन खे छॾिजो न। ऐं हिन खे जॾहिं बि इहा जेका असां कैरमलाइज़ेशन कई आहे बादाम पिस्तनि इन्हनि सां गॾु, इन खे सुठे नमूने सां मतिलबु इन में विझिणो आहे। छो जे करे जो जेकर ही इन में इन गरम वारी कंडीशन में तव्हां विझंदो त हीअ यकीनन ख़राबु थी वेंदो। छो ख़राबु थी वेंदो? छो जे करे जो हूअ खंडु आहे, खंडु विझण सां जीअं ई तव्हां खीर में विझंदो तीअं उहा मतिलबु उन जो जेको आहे मतिलबु उहा ख़राबु थी वेंदी, यानी उहा उते ॻरणु शुरू थींदी। असांखे हिते ॻारणी न आहे, असांखे उहे क्रिस्टल असांजी खीर मिक्स में मौजूदु हुजणु खपनि। जॾहिं खीर मिक्स काफ़ी हद ताईं रिड्यूस थी वञे, जे करे मतिलबु सुठे नमूने, पोइ हिन खे तमामु जीअं थधो कबो आहे, थधो करे हिन खे गरम हिन में न यूज़ कंदासीं। कोशिशि कयो त उहा खीरणी जेका आहे सा फ्रीज़ थियल हुजे त वधीक सही आहे, मतिलबु फ्रीज़ में उहा हुजे। उन खां पोइ ही ठहंदी, ठाहे खाई इंजॉय कयो। अल्लाह हाफ़िज़।